छत्तीसगढ़ सरकार किसान मन के खरीफ फसल बर नुकसान होए फसल के मुआवजा, प्रति क्विंटल धान म बोनस दे के किसान मन के हितैषी बने हे। फिर सारंगढ़ म किसान मन के ऋण पुस्तिका म दर्ज हुए रकबा राजस्व विभाग के पोर्टल ले गायब होत जात हे, जेकर जानकारी आगू आए हे। दरअसल सरकार ह किसान मन के सुविधा बर B1, नक्शा, खसरा सहित अन्य राजस्व अभिलेख मन ला ऑनलाइन दुरुस्त करे के निर्देश सबो जिला कलेक्टर मन ला दिए हे। फिर सारंगढ़ अनुविभाग म ये निर्देश मन के खिल्ली उड़ाए जावत हे। भुइयां पोर्टल म रिकॉर्ड दुरुस्त ना होए ले किसान मन के पर्ची यानी कि ऋण पुस्तिका म दर्ज खसरा अउ रकबा ऑनलाइन राजस्व पोर्टल म नइ मिलत हे, जेकर ले किसान अपन रकबा ला सुधरवाए बर पटवारी, तहसीलदार अउ सहकारी समिति मन के चक्कर लगाए बर मजबूर हे। छत्तीसगढ़ शासन द्वारा किसान ले समर्थन मूल्य म धान खरीदी करे बर 17 अगस्त ले 31 अक्टूबर तक पंजीयन के तिथि ला निर्धारित करे गए हे। अउ उहें, ये बार समर्थन मूल्य म धान खरीदी भुइयां पोर्टल म दर्ज रकबा के आधार म करे के जानकारी सहकारी समिति मन के द्वारा मिले हे। लेकिन एकर पूर्व प्रशासन द्वारा पोर्टल म फसल इंद्राज के सूची के प्रकाशन 21 ले 28 सितंबर तक किसान मन ले दावा आपत्ति मांगे गए रहिस हे। एकर दौरान सैकड़ों किसान मन पटवारी मन जगह लिखित दावा पेश करे रहिन हे, लेकिन अब तक रकबा म सुधार नइ होए हे। कई किसान मन तो अइसे भी हे कि पाछू बछर म पंजीयन हो चुके हे, जेमा धान घलोक बेचे जा चुके हे, लेकिन ये दरी सरकारी पोर्टल ले खसरा अउ रकबा गायब दिखत हे। किसान मन के पुस्तिका म 10 एकड़ के रकबा दिखाई देथे, जेला राजस्व अधिकारी के द्वारा ही लिख के एंट्री करे जावत हे, जेकर हिसाब से किसान प्रत्येक बछर धान बेचत हवय, लेकिन ये बछर राजस्व विभाग के पोर्टल ले आधा धान के रकबा गायब हो गए हे। यही कारण हे कि किसान बहुत परेशान हे। अउ धान बेचेन तो धान के आधा उड़ गे हे कहत हे, आधा में लेबो कहत हे। अउ तहाँ हमन का करबो, पटवारी के जाए ले मैं का करिहौं, तो उड़ गे हे, मैं कइसे करिहौं कहत हे, तो पट्टा के बिहान कहाँ उड़ गिस? का लगत हे आप मन ला? का गलती होही? वो पट्टा ह उड़ गे हे, नंबर हर कहत हे, पउर साल नंबर हर रहिस, अब धान लीस, अब एसो बर उड़ गे हे कहत हे। मतलब दुरुस्ती नहीं होइस का? तो पउर बर हो गे रहिस, अब एसो बर आप नहीं होइस कहत हे। तो पट्टा ह कहाँ चल दिस नंबर ह पट्टा के? किसान मन के धान बेचे बर, जैसे पट्टा में हमर जोन है नंबर है, ओकर 13 ठी नंबर ह नहीं है कहत हे। हमन ला पटवारी ठी गेन त पटवारी ला पूछेन त कनक बीरा में गेन त ओहू हर जहाँ दिखी नंबर ततकी के खरीदबो, बाकी ला हमन नहीं खरीद सकन कहत हे। हमन आप किसान मन कैसे करबो? ओकरे बतर बर तो हमन ये गोठियात हन कथा। आ कोन ला जाके गुहार करबो हमन? हल्का नंबर पटवारी का कुछ कहना है? हल्का नंबर पटवारी करा घले गे रहेन, तो कोई हमर ठीक नहीं बने, का कहते हैं, ऑनलाइन है, ये आजकल मोटे ये नहीं बने, मैं कंप्यूटर चलान तो जानो नहीं की। किसान मन ला बहुत समस्या आथे अभी पंजीयन करे में, काहे किसान मन आवत हैं करा, और यहाँ पर हमार पंजीयन वाला है सॉफ्टवेयर, ओमन में और पटवारी मन के जो भुइयां शाखा में सॉफ्टवेयर में, ओमे रकबा ह दोनों में बहुत अंतर आवत हे, ओकर कारण पंजीयन नहीं हो पावत हे। सुधारी कैसे में? एमे सुधार के एक ही ठी तरीका है, एमन किसान मन पटवारी मन करा जाके भुइयां शाखा में सुधार किया जाही। श्रीमान अनुविभागीय अधिकारी महोदय के निर्देशानुसार कुछ पंजीयन में समस्या आ रही है, जो सॉफ्टवेयर में कुछ तकलीफ है। हम समस्त पटवारियों की ड्यूटी लगा दिए हैं और समिति में जाकर वो बैठ करके अपने रिकॉर्ड से और भुइयां सॉफ्टवेयर दोनों मिलान करेंगे। मिलान करने के बाद क्या उसको करेक्शन करेंगे। यदि कोई किसान धान जितने रकम बोया हो उतना रकम उसको एंट्री करेंगे हम लोग। इसकी समस्या हम लोग जल्दी जल्दी कर रहे हैं।